अरे बोला अरे सुनती पालो ई कहीं के जानले सखी ମୋ ମନଟା ବହୁତ ଦୁଃଖ ଅଛି ରେ ସଂଗାତି ହେଲେ ବୋଲା ମୁଁ ଯୁଆଡ଼େ ବି ଦେଖିଲି ସେ ଯୁବକର ଚେହେରା ମୋ ଆଖି ଆଗରେ ନାଚି ଉଠିଛି ରେ ସଂଗାତି ହ୍ୟାଲୋ ହେଲେ ବୋଲା ପାଲୋ ସତରେ ମୁଁ କୋଉ ଜନ୍ମକୁ ପାପ କରିଥିଲି ଯେ ମୋତେ ଏଇ ଜନ୍ମରେ ସେ ଯୁବକ ମୋତେ ପର କରିଦେଇ ଚାଲିଗଲେ ରେ ସଂଗାତି ହେଲେ ବୋଲା ସେଇ କଥା ଭାବି ଭାବିନା ମୋ ମନଟା ବହୁତ ଦୁଃଖ ଅଛି ରେ ସଂଗାତି ହେଲେ ବୋଲା ଏଠି ଆଉ ଜମାରେ ବି ବିଳମ୍ବ କରିବାନି ନା ସାକ୍ଷୀ ସେ ଝରଣା କୂଳକୁ ଯାଇ ଆମେମାନେ ସ୍ନାନ କରି ଚାଲିଯିବା ରେ ସଂଗାତି ଠିକ ଅଛି लो ତେବେ ଚାଲ ରେ ବୋଲା ଠିକ ଅଛି लो ପହଞ୍ଚି ଯାଇଛି ସେ ସୁବର୍ଣ୍ଣପୁରକୁ ଟିକେ ଦେଖେ କେମିତି ଝିଅମାନେ ଅଛନ୍ତି बोलो तो ତୋର ବୁଆ କେ ହଁ ବୋଲ ତ उड़ी बाबा ମୁଇଁ ତ ମେଜି ପଟି ଆସୁଛି ଆର ହଁ ବୋଲ ତ ଝାର ବୋଲ ତ ବୋଲବୁ ତୋର ବୁଆ କେ ହାତ ଯାହା ହେଲେ ବି ହଉ ମୋ ଭଣଜ ପାଇଁ ଗୋଟିଏ ସ୍ତ୍ରୀ ଯୋଗାଡ଼ କରିବି ସ୍ତ୍ରୀ ଆରେ ମୋର କାଜେ ଗୋଟେ नानी मने ए आई तो तुम्हें क्या कर रहा गो माँ क्या करी इच्छा होएगा मोर नाट्य कलाकार यूट्यूब चैनल गोरिया गोटे धार गो बेई बेलार पेना नि जाबे रखे असित सते क्या गो आई ए आई तो से सचिन क्रिएटर वाला भी तभी कोई थी गो अरे ना यो ऑफिशियल भी कोई छे मोके ए मां तबे खूब बड़ी ते हटा गो ए नानी इसको बुरी ए नानी मां तो मन के देखला के गोटे कथा गोटे याद लागे क्या कहता गो गाना गोटे गाई देबी को आई गाई देबी तो ए आई को तुमने सुलार गो ये गा गो ए नानी ढोल बजे रही छाई गो ढोलिया ढोल बजे रही छाई हाँ बोलो तो ढोल बजे रही छाई गो ढोलिया ढोल बजे रही छाई तम ढोल तले नाच डेगुथिमु तम ढोल तले नाच डेगुथिमु उदी जीवा चका देनी रे मगा
के भी मुके धा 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 लागू छे ए आई आगो তুমি বিনা খুব বনে নাচতা গো ए नानी ওই ওই चल लगो नहीं चरा पुता कोदो बड़ा ना ई कोदो बड़ा ना मुके देख ले चारटा पांचटा आई लव यू এ মা এ আই उठाइए ना বুড়ি বুড়া বেতে বে গো ধাগরি বেলে কেতে পড়ে থিব গো ए मां धांगरी बेले तोरे नानी चाली गले जाते जुते ए नानी तमर गाने बने बने का छगा होएगा ए नानी ए आई आगो सब सेटिंग कर देबे क्या गो ए मुके होए मुके होए गो मुके हे पेड़ वाला तो जाके सेटिंग कर दे ए आई ये सोनिया का गो ए नानी तमर ना गाती के कहबो भाई come on ए आई आगो আমি তো চারি ভৌরি আছো हां कब्बा हिजब हो সেগুলো কইবা चरचट्टा छ होए गो हे प्रभु जगतर जगन्नाथ आज मो गुहारी सुनिल प्रभु एते दिन पर आज मो गुहारी सुनिल जनता भी हो टाणीटा हो छोटीटा हो जनता छारी तो हले भी चलबा ना बुढ़ी बुढ़ा लोग कर ए पुआ बुढ़िया यस करबी ए नानी अम्मा बोलर कुबरा भला रग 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 ए पुआ अच्छा? तोर बुआ के अच्छा माल पटावा मिले ए नानी ए नानी ये मना नहीं जाना तो नानी ए नानी तमन्ना काना आगा मना जाने काना करिबा जे ए वो तमन्ना जान ले हे हम बड़ी सन सेटिंग कर देती ओए ए नानी तमन्ना काना ए आई आगा मना जानिबा हाय हाय मोना दिनारे करे आरती रातिरे करे पिरती ए पागो आ मोना होची हां प्रकृति ए नानी प्रकृति कंता कंता गमता है बढ़िया अच्छा ततके ए नानी हां हेलो ना नाइगा हेलो ना काना बाहर हेलो ना नहीं है बता नहीं है बापा ओए साढ़े हदी लगी तो गुली खा ड्रेस पहने चा दिन के धना फैशन शादी का साड़ी साया साड़ी तुम्हें ड्रेस पहने चा दिन के धना बोला किसी का तुम बूढ़ी आखिरी बाजी तुम बूढ़ी आखिरी बाजी जाना नहीं पड़ छा बढ़िया दिस ततके ए माता पिता जा तो के चार कम 80 वर्ष बुढ़ा गोटे मनुष्य को मिलबा बिल्कुल नहीं सजनी तोर बुआ के सजनी ई लगे चापर चापर बाजी देबी नहीं धनमा उठाइए ना ए ननी बुढ़ी कती आर एगो से मर जुबा हतिया आ धना ए मगो आसो हो ए मगो
জানলু গো মুই বি তোমার বাকি তো নরে ননি এটা কে গো এ নানি মগে কে জানাত কে জানলা রে মোর মা বাপ তারা দিতে না গোটে বাটে পিয়া নি গোটে বাটে কি নি কলা জি এটা কে ভাই এ নানি আমার বনা বনা দিছি ফিট ফাট খাইতে কি গো এ আই ও দেখছ না কাছে গো হাতের কালে তো পিতা পিতা হিচাব পিতা এ আই ও গো ইতলা লেখা বার গো এ নানি তোমার তোমার না কাই না এ আই মুন্না সুলে কাট দেব গো এ বুয়া তোর না শুনলে ওই গো আমার সামনে সামনে চিটিং করকে তুই চিটিং এ আই আগো এই গো মিসেস সচিন ইউটিউবার वाला के फल पूछा गो এ গো সঙ্গো এ রাজা গতি এতকে সুন্দরতা পেছে ওই হই তোর বুয়া কে হয় এ নানি এ মত তোমার না কাই না এ আই আগো वरना से शुरू জোর করুছে দুরু चल हट ए आई আগো क्या हो गो बुढ़ी बुढ़ा लो এ নানি তোমার না কাই না वरना शुरू come on জোর করুছে দুরু ए आई क्या हो गो तब के এ নানি ए आई तब तो घाटा लागु छले गो ए हमरे यूट्यूबर वाला के तब सेटिंग कर दिबी गो ए नानी तो मन के तगड़ा के कंता कंता लगता है ए नानी मन ना काइना शुरू सिरी ओए ए नानी मी तुमके गोटे कथा गोटे कहिनी काई क्या कथा गो आई तमे का के भल भला नी पेला ए आई ओगो गुटे बात पूछा गो हां से ने बुझबार गो हां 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 ए नानी परदेसी रे ताके भरसा नाही रे मझी नदी ने डोंगा बुढ़ा बा अजीता थान कैसे ताथन कभी भान के फसावा परदेसी रे ताके भरसा नाही रे मझी नदी ने डोंगा बुढ़ा बा तो ताके है ताथन कभी भान के फसावा एले भोड़ी मने सेटा ना आई नुए म सेटा होची जणे अजालो मो सहित कोन जानि छ मो सहित न प्रेम करथिले म सतरे हां अले भोड़ी मने से तू चाली गलालो इथर ना मो पाकु देखिबालो अले अपा अपालो ग्रासमा ए अपा हेलो बोला अले अपा हेलो मैं कोडी थिला किलो आले बोला हेलो ମୁଁ ସେଇ ପଟେ ବସିକି ସେଇ ତାଙ୍କୁ ସବୁ କିଛି ଦେଖୁଥିଲି ବୋଲା सत किलो ହେଲେ ବୋଲା अपालो ସେଠି ଥିଲ ଆମ ଏଇ ମଝି ଭିତରକୁ ବସି ଆସିଥିଲି हेलो अपा अले अपा ହ୍ୟାଲୋ तू चाली गलालो ହ୍ୟାଲୋ मते ना कोन मन लागि जानि छ କାଣ ହେଲେ ସିଙ୍ଗାତି पिला दिन रे खेलालो बहुत दिन ने खेलालो ସାତ କିଲୋ ସିଙ୍ଗାତି हेलो ସେ ପିଲାଦିନ ଆମର ଲୁଚ କାଲି କିଲୋ ବୋଲା हेलो अपा ସତ ଖାଇଛ हेलो ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ନା ବୋଲା ଆମେ 5 ଜଣ ମିଶି ସେ ପିଲାଦିନର ଲୁଚ କାଲିଟା ଖେଳକୁ ଆରମ୍ଭ କରିନେବା ସାକ୍ଷୀ ताले खेलिबालो ଚାଲ ରେ ଚାଲ ଖେଳଟାକୁ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଆରମ୍ଭ କରିନେବା हेलो
আলে ভৌরি এথর না তো পালি পড়ছিল আলে ভৌরি তাহলে খেলবাক না প্রস্তুত হয়ে গেল তাহলে ঠিক আছে পালি পড়ছিল তাড়াতাড়ি আলে বলো ভালো ইয়াক জম্বাল ছিল মেরে সাথে ঠিক আছে বহুত পরেশান করবে সাথে ঠিক আছে আপা
হ্যালো ଏଥର ନା ମୋ ପାଳି ପଡିছিল ହ୍ୟାଲୋ ବୋଲା ଏବେ ମୋ ପାଳି ପଡ଼ିଛି ନା ସିଂହାତି ମୋ ଆଖିରେ ପଟି ବାନ୍ଧି ନା ତମେ ମାନେ ଲୁଚି ଯାଅଲେ ସିଂହାତି ଠିକ ଅଛି ଲୋ ଆଲେ ଭଉଣୀ ମାନେ ଠିକରେ ବାନ୍ଧ ଲୋ ଠିକ ଅଛି ଲୋ।